अरे। अरे बैठा छाणी थोड़ी देर। लो श्याणो, बजाओ कोई रो घर, पाणी पीणा है। आपां आपणो खुद को घर बजा लियो श्याणी, लोगां क्यों बजावां आप? अरे मेरो मतलब कोई रो गेट बजाओ, पाणी पीणा है। भाई जी, ओ भाई जी, भाई साहब। हाँ बाबा, बोलो। प्यास लाग री है, थोड़ो जळ पिलाओ नी। हाँ, ले आऊँ। अब आएगा मजा। आदमी तो मने बढ़िया लाग रिया। इन पूछ लेता दो रोटी पड़ी है की, भूख लाग री है। वो तो रोटी भी ल्या दे, बीरे बाद इयां ना कह दी ना कि इन पूछ लो कोई कमरो खाली पड़्यो है कि रेस्ट करनो है। इच्छा तो है, बाकी थे देख लो, थाने जियां उचित लागे। ल्यो बाबा, ल्यो। हेलो। अरे भाई जी, कोई रोटी सब्जी पड़ी है क्या? ना बाबा, आज सगळा ब्याह में गयोड़ा है, जण बणाई कोनी। अब इयां ना कह दी ना, इन पूछ ल्यो, सामान तो पड़्यो होला, बणा तो मैं देऊं। बाकी श्याणो, थे अगले जन्म में के बणसो? क्यों, श्याणो कोई भोपो है के जिको अगले जन्म को देख लेस्यूं? बाकी मने ध्यान पड़ गयो कि थे अगले जन्म में के बणसो। अच्छा? बता फिर के बणसूं, बता। थे अगले जन्म में गधा बणसो। क्यों? तो पाणी की प्यास लागी मने, मंगाई मैं और पहला पी गया थे। और ईरे वास्ते मैं गधो बणस्यूं। बाबा, ओ काका, बाबा, थारो नाम रॉकेट सिंह है के? हाँ। तो रॉकेट सिंह जी, आ हालत कियां थारी? आ हालत मतलब थारो मने बी हालत में भी देख्योड़ो है? हाँ। थे कद देख्यो? रॉकेट सिंह जी, थाने शायद याद कोनी, बहुत टाइम पहला थे बाजार में एक दुकान वाले सागे बहस कर रिया। अरे, आ तू गलत कर रियो है, एक तो सामान खराब दियो है, ऊपर सामान वापस नी ले रियो और बीच ऊपर तू गुंडागर्दी और कर रियो है। मैं तो यही करां। अरे लाला, तू मने जाणे कोनी, लोग रॉकेट सिंह कहवे मने। हाँ तो घरे रह्या करो, नी तो कोई रॉकेट के तुळी लगा देसी। करूँ तो टाइम आया बात करूँ। ओहो। जण पूछूं कि आ तुळी कण लगाई रॉकेट के? मेरो मतलब बी हालत हूँ ई हालत में कियां आ गया थे? आ हालत तो भाई अब के बतावां, म्हारा कर्म ही माड़ा हा जणे होगी। बाकी रॉकेट सिंह जी, बुरो नहीं मानो तो मैं पूछ सकूं कि इसा के माड़ा कर्म है थारा? हाँ, हाँ, बिल्कुल पूछो। मैं तो आप चाहूँ हाँ कि म्हारे सूं कोई म्हारी हालत के बारे में पूछे, ताकि म्हारो दिल हल्को होवे और सामलो भी कीं सीखे। तो बताओ। तो भाई साहब, बात ये है कि थारे जिसो म्हारे एक छोरो है और बीको नाम है बंटी। बो टिंगर भाया आपकी पत्नी का मामला में बड़ो ही बदतमीज हो, बीने आपकी पग की जूती समझतो और बींके सागे ठोका मारी भी कर लेतो। अरे तू कम बोल मेरे आगे। बीने मुंडो कर लो तो थारे पीछे सूं बोल देस्यूं। ज्यादा ना बोल, ज्यादा ना बोल। सही तो कहूँ स्याणो। ना, जरूरत कोनी सही गलत कहने की। तेरो काम है नी, बी में ध्यान राख। मेरे मामले में चौधर करने की जरूरत कोनी है। लुगाई हूँ थारी, क्यों चौधर ना करूँ? हाँ तो लुगाई है नी, तो लुगाई आला काम कर, चूल्हा चौका झाड़ू पोंछा बस, समझी? इयां दुख देणो हो तो ब्याव ही क्यों करियो म्हारे साथे? लोगां ने अक्कल आवे बिदाम खाया, अर आने अक्कल आवे थाप खाया। ओ। पर थे ई हालत में कियां आ गया, मने तो आ बताओ। पूरी सुणस्यो, जद तो कीं समझ में भी आसी और कीं सीखस्यो भी। इयां सीधो ही बता देसूं तो ओ काका या बाबा, बहुत बुरी हुई थारे में, तो इयां कह के अंदर उड़ जास्यो सीधा ही। हाँ, हाँ, बताओ, बताओ। तो भाया, बीनणी ने इयां मारनो, बींगी बेइज्जती करनी, बींगो रोज को काम हो, और दिनों दिन आ चीज बढ़ती गई। और भाया, ई कांस के मायने एक दिन इसो आयो के बी दिन झोड़ बहुत जोरदार होयो और बण टिंगर है जिको रीस रीस में बीनणी के सिर में मारी और म्हारी बीनणी मरगी। हैं? हैं नहीं, हाँ। और बीरे बाद में थाना, कचेड़ी, पुलिस, ऐ सब काम होया और म्हारा छोरा ने उम्र कैद की सजा होगी। ओहो, आ तो बहुत माड़ी हुई। बहुत ज्यादा माड़ी हुई भाई। पर मेरे तो फेर भी समझ में कोनी के थारी आ हालत कियां हुई? म्हारी आ ई होणी बेटा, क्योंकि बेटो मेरो है नी, माँ बाप का मामला में माड़ो कोनी हो, बस वो ई पति पत्नी ने रिश्ता के मायने ही अच्छो साबित कोनी हो सक्यो, बींके मायने वो माड़ो रह्यो। जियां की? जियां की म्हारे दोनों घणो ही मान सम्मान करतो, म्हारी इज्जत करतो, म्हारी जरूरतों को ख्याल राखतो, पैसा टका स्यूं, बोली स्यूं, सब चीजां स्यूं। और वो इतो बढ़िया हो नी, तो ई चक्कर में मैं भी मेरो काम धंधो टेम सिर ही छोड़ दियो और बींगे ऊपर पूर्ण रूप से निर्भर हो गयो। और चूंकि म्हे दोनों बीं पर पूर्ण रूप से निर्भर हा, तो अब बीने तो होगी सजा। और घर बार हा जिका दो पोता बांगे नाम कर दिया और म्हारे हिस्सा में जो कुछ भी बच्यो, बीं स्यूं गाड़ी 12-6 महीना तो चाली भाया, बींके बाद में सब हैप्पी एंडिंग। और अब इयां दोनों जणी लुगाई कीं कोई गेट बजा ल्यां, कीं कोई कुंटो बजा ल्यां, मिले जियां खा ल्यां, पियावे जियां पी ल्यां। ओहो, तो थारी आ हालत इयां हुई। पर एक बात और समझ में कोनी आई। के? थे शुरू में मने कही के म्हारा माड़ा करम हा जण म्हारी आ हालत हुई, पर ई पूरी कहानी में मने कठी कोनी लाग रियो के थे कीं माड़ा करम करिया हो। आ ई तो बात है। जद जद म्हारो बेटो आपकी बीनणी ने मारतो या बींगी बेइज्जती करतो या बींगो अपमान करतो, जद जद म्हारी बीनणी म्हारे कने आया करती। बापूजी, सासू जी, कीं तो बोलो बाने, कीं तो समझाओ बाने। के समझावां बेटा, बो ऊत है, बुद्धि खराब है बीरी। तू चिंता ना कर, बीरे आपी समझ आ जासी। आपी समझ आवे, बित्ते कठी लेट नी हो जावे सासू जी। कीं लेट कोनी हुवे, बो गंद है, थोड़ी तू ही समझ जायो कर, घणो माथो ना मारिया कर बीसूं, चुप रिया कर। मैं ही चुप हो ज्यूं, थे बाने कीं ना समझाया ना। म्हारे समझाया समझे कोनी बेटा बो, उल्टो बीने लागसी कि तू म्हाने भड़कावे, जणे तने और ज्यादा मारसी बो। तो मैं मेरे पीरे जाऊं, मने जरूरत कोनी इसे पति की, इसे सासरे की। ना ना बेटा, इसो काम ना करी, जिसूं आपणे परिवार की इज्जत बाजार में खराब हुवे। तो थारी आंख्यां रे सामने बे मने मारे, म्हारी बेइज्जती करे, कीं तो समझो थे, कीं तो केवो ब्याने, कीं तो म्हारी भी सोचो बापूजी, या फिर खाली मैं एकली सोचती रहूं परिवार की, परिवार की इज्जत की। भाई बेटा, वो कोनी समझे। आज म्हे बीने समझाण की कोशिश करस्यां नी, तो वो म्हारे और खिलाफ हो जासी, म्हारी और इज्जत कोनी करेगो फेर। आपां क्यों बिना फालतू में उड़तो लेवां? आज कम से कम आपणी इज्जत करे तो है आपणो बेटो। आपां बीने घणो समझास्यां नी, तो वो आपणी और इज्जत कम कर देसी। हाँ, सही है श्याणो। ए तो धणी लुगाई है, काल एक हो जासी, आपां भूंडा बरचीज जासां बिना फालतू रा। और ओ रोज को काम हो, बीनणी म्हारा आगे आगे रोवती। और मैं बीने एक ही बात कहूंता, चिंता ना कर बेटा, समय सब सही कर देसी, समय सब सही कर देसी। और म्हाने दुख हो, दर्द हो, तकलीफ ही के बीनणी सागे गलत हो रियो है, लेकिन बेटो म्हारी इज्जत करे करतो, म्हारो ध्यान राखे करतो, तो म्हारे अंदर वो डर हो कि म्हे अगर बेटे ने समझास्यां या बीनणी के पक्ष में बोलस्यां, तो बेटो म्हारी इज्जत में कदी कटौती नहीं कर दे, म्हाने कदी पगां में नहीं ले ले। म्हारो स्वार्थ हो। और ई खुद के स्वार्थ ने सोच सोच के म्हे दोनूं जणा होई होई देखी राखी और एक दिन ओ कांड हो गयो। और कांड होणा के बाद में मैं थाने बताई ही हो, थाणा कचेड़ी, उम्र कैद, हिस्सा पांती सब नक्की और म्हारी आ हालत। और अब ई बात सूं आ बात 1000% सत्य साबित हो री है कि जद जद कठी अन्याय होतो होवे और बिने कोई भी मूक दर्शक बण के खड़्यो खड़्यो देखतो रवे तो? तो के? तो अन्याय करण आळा सूं बड़ी सजा चुपचाप जिका मूक दर्शक बण के अन्याय होता देख रिया है नी, बाने मिले। आ बात 100% सत्य है कि जिका लोग आपके निजी स्वार्थ खातर, आपके मतलब खातर, या फिर म्हारले जियां सोच के कि अगर आपां ई अन्याय के खिलाफ बोलस्यां तो वो आदमी आपां हूं दूर हो सके। ऐ सब बातां सोच के अगर कोई इंसान चुपचाप मूक दर्शक बण के अन्याय होता देखतो रवे नी, तो अंत में जद न्याय की बारी आवे नी, तो बा भिसा लोगां के चार थप्पड़ बेसी पड़े गाल के ऊपर। और देख ले, प्रत्यक्ष ने प्रमाण की जरूरत कोनी। ई कहाणी के अंत में म्हारा दोनां चार थप्पड़ बेसी पड़े है, क्योंकि पूरी कहाणी म्हे दोनूं मूक दर्शक हा। बिने जेल के मांयने दो टेम की रोटी तो मिल री है, म्हाने तो दर दर भटक के बा ई मांगणी पड़ री है। जणे कह्यो थाने कि म्हारा करम माड़ा। सही बात है। म्हे अगर म्हारा बेटा ने समझाता, बिने रोकता, बीनणी ने बचाता, तो बीनणी बचती नहीं बचती, बेटो समझतो नहीं समझतो, ऐ सब बाद की बातां ही। पर विधाता का न्याय विधान में तो आ बात कोनी लिखीजती नी कि म्हे दोनूं मूक दर्शक हा, म्हे दोनूं चुपचाप अन्याय ने देख्यो। सही है। और जद बीरे न्याय विधान में म्हे मूक दर्शकां में नहीं होता नी, तो मान के चाल, आज म्हे अठे कोनी होता, म्हे कठी और होता, म्हारी व्यवस्था सही होयड़ी होती, यां दर दर की ठोकरां खाता कोनी फिरता। ई वास्ते थे म्हारी पूरी कहाणी सुणियो, समझियो, तो थे भी ध्यान राख्या। और हर वो इंसान जिको ई कहाणी सूं परिचित होवे या जिका ने थे आ कहाणी सुणाओ, वो ई बात को ध्यान राखे कि थारी आंख्यां के सामने, चाहे कठे भी परिवार में, समाज में, व्यापार में, कठे भी अगर अन्याय हो रह्यो है थारी आंख्यां के सामने, और थे बिने चुपचाप ई चक्कर के मांयने देख रह्या हो कि आपां ने के मतलब है, छोड़ो नी, आपणो के फायदो है, छोड़ो नी, या फिर ई चक्कर के मांयने कि अगर आपां बोलस्यां तो आपणे सूं ओ आदमी दूर हो जासी या ओ आदमी दूर हो जासी, ई चक्कर के मांयने। कहणे को मतलब कोई भी चक्कर में, कोई भी सूरत में थे अन्याय होता देख रह्या हो, गलत ने गलत और सही ने सही नहीं कह रह्या हो, सिर्फ थारे निजी स्वार्थ के कारण, तो मैं 1000% गारंटी देऊं थाने आज कि सबसे ज्यादा भुगतान सिर्फ और सिर्फ मूक दर्शकां ने करनो पड़सी। एकदम सही है बाबा। और हाँ, मूक दर्शकों, मेरो मतलब वो कोनी है कि थे हर जठी उड़ता तीर लेणा चालू कर द्यो, कोई ठोक ठाक के मूंज बणा के घरे फेंक देगो। सही है। मूक दर्शकां सूं मेरो मतलब वो है कि बा जगह जठे थारो अधिकार है, जठे थारो मान है, सम्मान है, जठे थारी चले, जठे थारी इज्जत है, बी जगह पर अगर अन्याय हो रह्यो है और थे थारे स्वार्थ के कारण चुपचाप बैठ्या हो, देख रह्या हो, तो मान के चालो, थारे में 1000% गलत होसी, थाने भुगतान करनो पड़सी। अब भाई जी, 100 बातां की एक बात, भूख तो मने पहला ही लाग री और अब ज्यादा लाग गई तो बोलणे स्यूं। तो मानी थारे घर का ब्याह में गेड़ा है, घरे रोटी सब्जी बणायड़ी कोनी, पर सामान तो होला, बणाणे वाली तो म्हां कने है। अरे बाबा, थे टेंशन ना ल्यो, मैं आज थाने एक नंबर रेस्टोरेंट भीखाराम चांदमल सूं बढ़िया नाश्तो मंगवासूं और थारी पेट पूजा करवासूं। आ जाओ।